ଯିଏ ତୁମକୁ ମିଛ ପ୍ରେମ କରିବ ତୁମେ ତାଙ୍କ ପାଖରେ ଏହି 4ଟି ଗୁଣ ନିଶ୍ଚୟ ପାଇବ। ନମ୍ବର 1, ତାଙ୍କ ପାଖରେ ତୁମକୁ ନେଇ କୌଣସି ବି ଭବିଷ୍ୟତ ଚିନ୍ତା ନଥିବ। ନମ୍ବର 2, ଟିକେ ଟିକେ କଥାରେ ଭୁଲ ବୁଝାମଣା ବଢ଼ିବ। ରାଗ ଥିବ ଅନ୍ୟ କୁଆଡ଼େ କିନ୍ତୁ ସିଏ ସୁଝେଇବେ ତୁମ ଉପରେ। ନମ୍ବର 3, ପ୍ରତ୍ୟେକ ଜିନିଷରେ ତୁମ ଉପରେ କିଛି ନା କିଛି ସର୍ତ୍ତ ରଖିବେ। ନମ୍ବର 4, ସେ କେବଳ ସ୍ୱାର୍ଥ ପାଇଁ ଭଲ ପାଉଥିବେ, ଟିକେ ଟିକେ କଥାରେ ଛାଡ଼ିଦେବା ପାଇଁ ଧମକ ଦେଉଥିବେ। କାହା ପଛରେ ଏତେ ଦୌଡ଼ନି ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ପାଦ ଅପେକ୍ଷା ହୃଦୟ ଥକି ଯାଇଥିବ। ପ୍ରେମର ମାନେ ସେତେବେଳେ ବୁଝା ହୋଇନଥାଏ ଯେବେ ତୁମ ପାଖରେ କେହି ଯନ୍ତ୍ରଣା ପାଉଥାଏ। ପ୍ରେମର ଅର୍ଥ ସେତେବେଳେ ବୁଝିପାରିବ ଯେବେ ଆପଣ କାହାକୁ ଝୁରି ହେବେ। ପ୍ରେମ ଯଦି ସଚ୍ଚା ହୋଇଥିବ ଝଗଡ଼ା କେତେ ବି ହେଉନା କାହିଁକି କିନ୍ତୁ ସମ୍ପର୍କ କେବେ ଭାଙ୍ଗି ନଥାଏ। ଯିଏ ତୁମକୁ ସତରେ ଚାହୁଁଥାଏ ସେ ତୁମ ପାଖରୁ କିଛି ଚାହୁଁନଥାଏ। ଜରୁରୀ ନୁହେଁ ସମସ୍ତଙ୍କର ନଜର ଭଲ ହେବା ଦରକାର। କିଛି ଲୋକଙ୍କ ନଜରରେ ଖରାପ ହେବାର ମଜା କିଛି ଅଲଗା ହୋଇଥାଏ। ରାସ୍ତାରେ ଭୋକୁଥିବା ସବୁ କୁକୁରକୁ ଆପଣ ଯଦି ପଥର ମାରିବେ ତେବେ ଆପଣଙ୍କ ଲକ୍ଷ୍ୟସ୍ଥଳରେ କେବେ ପହଞ୍ଚି ପାରିବେନି। ଟଙ୍କା ଏମିତି ଏକ ଜିନିଷ ଯଦି ପାଖରେ ଅଛି ପର ବି ଆପଣାର ହୋଇଯାଆନ୍ତି, ଆଉ ଯଦି ନାହିଁ ଆପଣାର ବି ପର ହୋଇଯାଆନ୍ତି। ଜୀବନରେ ସବୁ ମୋଡ଼ରେ ଧୋକାବାଜ ମିଳନ୍ତି, ସେଥିରୁ ପର କମ୍ ଥାଆନ୍ତି ଆଉ ଆପଣାର ଅଧିକ ଥାଆନ୍ତି। କେବେ କେବେ ମଣିଷ କମଜୋର ସୂତାକୁ ପସନ୍ଦ କରିଥାଏ ଆଉ ପୁଣି ଗଣ୍ଠି ବାନ୍ଧି ବାନ୍ଧି ସାରା ଜୀବନକୁ ସାରି ଦେଇଥାଏ। ନିଜ ଲାଇଫକୁ ତା ସହିତ ବିତାଅ ଯାହା ସହିତ ତୁମେ ଖୁସି ରହିଥାଅ। ଦୋଷ ନିଜ ପିଠି ଭଳି ହୋଇଥାଏ, ଅନ୍ୟର ଦେଖାଯାଏ କିନ୍ତୁ ନିଜର ଦେଖାଯାଏନି। ଯେଉଁଠି ଜିତିବାଟା ସୁନିଶ୍ଚିତ ସେଠାରେ ତ କେହି ଲଢ଼ିପାରିବେ। ସାହସୀ ତ ସିଏ ହୋଇଥାଏ ଯିଏ ହାରିବ ଜାଣି ମଧ୍ୟ ମଇଦାନ ଛାଡ଼ି ନଥାଏ। ବହୁତ କନ୍ଦାଇ ଦିଅନ୍ତି ସିଏ ଯିଏ କେବେ ଏକଥା କହି କଥା ଆରମ୍ଭ କରିଥାନ୍ତି କି ତୁମ ଆଖିରେ ଲୁହ ଦେଖିଲେ ମୁଁ ସହିପାରେନି। ଜୀବନରେ କିଛି ସ୍ୱପ୍ନ ଏପରି ବି ଥାଏ ଯାହାକୁ ଆମେ ଚାହିଁକି ବି କେବେ ପୂରା କରିନଥାଏ। ନିଃସ୍ୱାର୍ଥପର ପ୍ରେମ ଏକଥା ନିଶ୍ଚୟ କହିଥାଏ, ତୁ ସବୁବେଳେ ଖୁସିରେ ରହ, ମୋ ସହ ଖୁସିରେ ରହ ଆଉ ମୋ ବିନା ବି ଖୁସିରେ ରହ, ବାସ୍ ସବୁବେଳେ ତୁ ଖୁସିରେ ରହ। ସେହି ଲୋକ କେବେ ଖୁସି ନଥାଏ ଯାହାକୁ ମନେଇବା ବାଲା କେହି ନଥାଏ। ରାତିରେ କାନ୍ଦି କାନ୍ଦି ଶୋଇବା, ସକାଳେ କାହାକୁ ଜାଣିବାକୁ ନଦେବା। ପ୍ରେମ ଏଇ ଶିକ୍ଷା ବି ଦେଇଥାଏ। ଯେବେ ମଣିଷର ଆବଶ୍ୟକତା ବଦଳିଯାଏ ସେହି ମଣିଷର କଥା କହିବାର ତରିକା ମଧ୍ୟ ବଦଳି ଯାଇଥାଏ। ଗୋଟିଏ ପ୍ରଜାପତି ପଛରେ ପଡ଼ି ଜୀବନକୁ ନଷ୍ଟ କରିବା ଅପେକ୍ଷା ନିଜକୁ ଜୀବନରେ ଗୋଟେ ସୁନ୍ଦର ବଗିଚା ପରି ଗଢ଼ି ତୁଳନ୍ତୁ। ଦେଖିବେ ଗୋଟେ ନୁହେଁ 1000 ପ୍ରଜାପତି ତୁମ ପଛରେ ପଡ଼ିବେ। ଯେଉଁଠି ନିଜର ଜାଗା ନାହିଁ ସେଇଠି ଅଭିଯୋଗ କାହିଁକି? ଯେଉଁଠି ବିଶ୍ୱାସ ନାହିଁ ସେଇଠି ପ୍ରମାଣ କାହିଁକି? ଯେଉଁଠି ଭରସା ନାହିଁ ସେଠି ସମ୍ପର୍କ କାହିଁକି? ଏ ହୃଦୟ ସମସ୍ତଙ୍କୁ ଅତି ସହଜରେ ବିଶ୍ୱାସ କରିଦେଇଥାଏ। ସେଇଥିପାଇଁ ତ ଅଧିକ ଦୁଃଖ ସିଏ ହିଁ ପାଇଥାଏ। ଆଜିକାଲିର ଦୁନିଆରେ ଲୋକ ଡ୍ରାମା ଦେଖିକି କାନ୍ଦନ୍ତି ଆଉ ନିଜ ଆଖି ସାମ୍ନାରେ ଘଟୁଥିବା ଘଟଣାକୁ ଡ୍ରାମା ବୋଲି ମାନି ନିଅନ୍ତି। ମିଛ ପ୍ରେମ, ମିଠା କଥା, 7 ଜନ୍ମର ସାଥୀ ହେବା ପାଇଁ ରାଣ ନିୟମ, କେତେ କ'ଣ କରନ୍ତି ଲୋକ କେବଳ ଟାଇମ୍ ପାସ୍ ପାଇଁ। କିଛି ପ୍ରେମ ଠିକ୍ ମଣିଷ ସହ ଭୁଲ ସମୟରେ ଆଉ ଭୁଲ ବୟସରେ ହୁଏ ଆଉ ଭୁଲ ସ୍ଥାନରେ ହୋଇଥାଏ, କିନ୍ତୁ ତାକୁ ନ ପାଇବାର କଷ୍ଟ ଜୀବନ ସାରା ରହିଯାଏ। ପ୍ରକୃତ ଭଲ ପାଇବାରେ ଦୁହେଁ ଦୁହିଁଙ୍କ ଭୁଲ ଭୁଲି ଯାଆନ୍ତି, ପୁଣି ଥରେ ସମ୍ପର୍କକୁ ସଜାଡ଼ିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତି। ପ୍ରେମରେ ଭୁଲ କାହାର ବି ଥାଉ, ହେଲେ ଲୁହ ସବୁବେଳେ ହୃଦୟରୁ ଲିଭାଉଥିବା ଲୋକଙ୍କୁ ହିଁ ମିଳିଥାଏ। ଯଦି ପ୍ରେମରେ ଲୁହ ଆସିଯାଏ ତେବେ ବୁଝି ନିଅନ୍ତୁ ପ୍ରେମ ସଚ୍ଚା। ସଚ୍ଚା ପ୍ରେମ କରୁଥିବା ବ୍ୟକ୍ତି ନିଜଠୁ ଅଧିକ ସାମ୍ନାବାଲାର ଖୁସିକୁ ଗୁରୁତ୍ୱ ଦିଏ, ନିଃସ୍ୱାର୍ଥ ପର ଭାବରେ ଭଲ ପାଇଥାଏ। ଯଦି ମିଛ ପ୍ରେମ ଥାଏ ସମ୍ପର୍କରେ ନିଜର ଅଧିକାର ମାଗି ଦେଖ, ଲୋକ ଆପେ ଆପେ ଦୂରେଇ ଯିବେ। ସମ୍ପର୍କରେ ସମୟ ମାଗି ଦେଖ, ଲୋକ ନୂଆ ସାଥୀଟିଏ ଖୋଜିବାରେ ଲାଗି ପଡ଼ିବେ। ଯଦି ମିଛ ପ୍ରେମ ଥାଏ ସମ୍ପର୍କରେ ନିଜର ଅଧିକାର କେବେ ମିଳିନଥାଏ। ଯିଏ ଚାଲି ଯାଇଛି ସେ ପୁଣି ଥରେ ଫେରି ଆସିନଥାଏ, କିନ୍ତୁ ଜୀବନରେ ଏମିତି ଏକ ମୋଡ଼ରେ ସେ ନିଶ୍ଚୟ ତୁମକୁ ଖୋଜିବ ଯେତେବେଳେ ତୁମେ ତା ପାଖରେ ନଥିବ। ପ୍ରେମ ଆଉ ମଦ ଉଭୟରେ ନିଶା ଅଛି। ମଦ ନିଶାରେ ଶୁଆଇ ଦିଏ ଆଉ ପ୍ରେମ ଲୁହରେ ଭିଜେଇ ଦିଏ। ତୁଲେଇବାର ଜିଦି ଯଦି ଉଭୟଙ୍କ ପାଖରେ ଥାଏ ତେବେ କୌଣସି ବି ସମ୍ପର୍କ ସହଜରେ ଭାଙ୍ଗି ନଥାଏ। ଜୀବନରେ କେବେ କାହାକୁ ଠକି ଆଗକୁ ଯିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁନି, କାରଣ ସମୁଦ୍ରର ଢେଉ ଯେମିତି ଆଗକୁ ଆସିଥାଏ ସେମିତି ବହୁତ ଶୀଘ୍ର ପଛକୁ ମଧ୍ୟ ଚାଲି ଯାଇଥାଏ।
आखि सबु जिनिस देखिपारे किंतु आखिरे किछि पड़ीगले देखिपारि न थाए। ठीक सेहीपरि मनीष अन्य मानकर भूल को देखिपारे किंतु निज भूल को केबे देखिपारेनी। आघात न पाइले निजर लोकन को चिन्ही हुए नहीं, विपद न पड़िले बंधु को चिन्ही हुए नहीं। सुख को खोजु खोजु मृत्यु पाखरे पहुँची जिबा बधे हुए आकु ही जीवन कहती। एकुटिया रहिबार खुशी नियारा, ना कहार आसीबार खुशी थाए, ना किए चलीगले दुख लगे। मु पचारुची काहेकि मिछ प्रेम करुच जदि संभाळिबार ताकत न थाए। प्रेम जनक सह भी यथेष्ट होई थाए जदि हृदय करा जाई थाए। जिए जहा कहू गोटे कथा मन रख, निज हृदय दुख निज पाखरे लुचई रख, कारण जहा खबर कागज रे भी छपा होई पारेनी ताहा गाँ सारा डिबी डिबी होई बंटे होई जाए। कहा पाई बोझ हेबा अपेक्षा तांको पाई स्मृति होई जिबा अधिक भल होई थाए। मिछ प्रेम करुथिबा पुरुष को एही तीनोटी लक्षण चिन्हंतु। सीए तुमको हृदय को नुहे बरं तुम शरीर को भल पाइबा। सीए तुमको सम्मान देव नहीं, तुमको केवल भल पाउची बोली कही हेब, किंतु बाहाघर कथारे बाहाना खोजिब। काहाको भल पाइबा भूल नुहे, किंतु भल पाइबारे अंध होई जिबा भूल होई थाए। एपरि भूल भविष्यत को भी अंधार करि दिए। क्रोधरे कुहा जाइतिबा गोटिए शब्द एते विषाक्त होई थाए कि भल हृदय कुहा होइतिबा हजार मीठा कथा को संपूर्ण नष्ट करि देइ थाए। जदि काहाको प्रेम करुच तेबे ताको एक कथा जानिबा को केबे दियोनी जे तमे ताको केते भल पाओ। जीवन रे बेले बेले एमिति हुए, आमे जहाको पाइबा को पागल हेउ से आउ काहाको खुशिबारे व्यस्त थाए। प्रेम करिबा आउ प्रेम होई जिबा किछि बड़ कथा नुहे, संपर्क को जीवन सारा लिभाइबा हेउची बड़ कथा। ए दुईटी जिनिस हिसाब करबा छाड़ी दियो, निजर दुख एवं अन्यर खुशी देखिबो जीवन सहज होई जिवो। जदि प्रेम रे लुह आसी जाए तेबे बुझी नियंतु प्रेम सच्चा। जीवन रे हृदय भांगिबा भी जरूरी, काहेकि ना भांगिबो नाही तो जोड़िबा शिखिबे केमिति। सबु कथा को हृदय को नेले हृदय दुर्बल होई जिवो एवं सबु छोट छोट कथा को हृदय रे साइति की रखिले बड़ बड़ संपर्क मध्य नष्ट होई जिवो। टिके हक मागिले लोक आमको आमर औकात सुनाई दियंती, बड़ अजब लोक एठी आपणार कही हृदय भांगी दियंती। किछि जंत्रणा एमिति भी होई थाए जहाकू केवल सही हुए किंतु काहाकू कही होई न थाए। बेले बेले एमिति किछि कथा पाई ए आखिरो लुह झरे, कारण काहाकू कही हुए नहीं, लुह को लुचई रखी हुए। आमे सब बेले भाबू से भी मते भाबुथिबो, किंतु एई मिछ भावना आमको भारी कष्ट देई थाए। किछि लोकंक सह एमिति भल पाइबा होई जाए से आम सह छलना करुछंती बोली जानी सारिला परे भी तांको प्रति आमर भल पाइबा कमी न थाए। से बदली गले भूल ताहार नथिला, भूल मोर थिला, मु ता भली बदली पारिलेनी। आजि मु कांदुची काली तू कांदिबु, एइटा मो अभिशाप नुह तो कर्मर फल। संपर्क भांगिबा उचित नुह, किंतु जेउटी सम्मान नाही सेइटी संपर्क रखिबा भी उचित नुह। प्रेम हेबा पाई किछि समय लागि थाए, किंतु प्रेम को भूलिबा पाई सारा जीवन लागि जाई थाए। जीवन रे केबे तांकु भूली जाओ नाही जिए तुमको सब दिन सब समय रे मने पकाउ थाए, आउ जिए निजठू अधिक तुमको भल पाउ थाए। केबे ताकु कंदाओ नाही जिए तुमको कांदुथिबार देखि निजे कांदी पकाई थाए। प्रेम गोटे सुंदर अपराध जेउथिरे सबु मनीष को खुशी मिली थाए, किंतु प्रेम रे अपेक्षा करिबा एमिति एक सज्जा केवल ताकु मिली थाए जे प्रकृत रे प्रेम करू थाए। प्रेम रे झुरी हेबा केवल सीए जानी थाए जे सच्चा प्रेम करी थाए, काहेकि ना मिछ प्रेम करुथिबा लोक माने केवल टाइम पास करंती। किए कहूची प्रेम बर्बाद करी दिए, जदि तुलेइबा बाला मिली जाए दुनिया ताकू मने रखी थाए। जीवन रे एमिति गोटे समय आसी थाए सब किछि ठीक हैला परे भी मनीष हसिबा भूली जाई थाए। हृदय रे स्थान पाइथिले जणे जते दूर रे रहिथिले मध्य पाखरे अछि बोली मने होई थाए। संपर्क को गोपन रख, मना नहीं किंतु अस्वीकार कर नहीं। आज जहार मूल्य तुम पाखरे नहीं, काली हुए तो ताठारु सबुठारु बेसी आवश्यकता पड़ी पारे। मने रखंतु समय किछि भी करि पारे। मु जेतेबेले खुशी थाए से भी बहुत खुशी थाए। मु आईनार कथा कहूची, मनीषर कथा नुह।
बंधुगण भिडियोटी आज एतिकी भिडियोटी केमिति लागला कमेंट करने जमा ही भूलें। आउ जदि आम भिडियोटी आपण मानक पसंद आसी थाए आम चैनल को सब्सक्राइब कर दिंतु, लाइक करूँ, कमेंट करूँ, शेयर करूँ। आउ रहुचु नमस्कार, जय जगन्नाथ, धन्यवाद आपण मानक। पुणी देखा आ गोटे नुआ भिडियो रे, सेते पर्यंत भलरे रुहंतु, खुशी रे रुहंतु। जय जगन्नाथ।